दुलौरिन बेटी आप मन ला प्रणाम करत हूँ, जोहार करत हूँ। अपन यूट्यूब चैनल दुलौरिन बेटी सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, जैसे कि आप जम्मो झन जानत हो कि आज हरे हमर कुंवार नवरात्रि पर्व के प्रथम दिन, जेमा शैलपुत्री माता के पूजा अर्चना करे जथे। तो आप जम्मो संगी संगवारी मन ला कुंवार नवरात्र पर्व के बहुत बहुत शुभकामना हे। माता रानी के कृपा आप जम्मो झन पर हमेशा बने रहे, आप मन के मनोकामना पूरा हो, आप मन हमेशा स्वस्थ रहो, खुश रहो, मस्त रहो संगवारी हो। आप मन ब्लॉग में पूरा बने रहो संगवारी हो। और कुंवार नवरात्रि ला तो हमर भारतवर्ष में बहुत ही धूमधाम से मनाए जाथे। और घर के दुआरी में मैं बनाहूँ छोटे से रंगोली। संगवारी हो, नहा खोर के हमन अभी पूजा आराधना करत हेबन। अउ आप मन ल बताना चाहूँ कि ए हरे हमर कुल देवी, जेला हमर पुरखा मन ह अपन जमाना से मानत आवत हेबे। और यहाँ कुल देवी के मतलब हमन पूजा पाठ करथन। हमर मन के मुख्य कुल देवी हरे संगवारी हो, जेला पुरखा मन ह पीढ़ी दर पीढ़ी मानत हेबे। तो सबसे पहिली हमन अपन कुल देवी के पूजा आराधना कर लेथन। अपन घर के कुल देवी के पूजा आराधना करे के बाद मैं आगे हूँ संगवारी हो हमर डीही डोंगर मोर गांव के शीतला दाई के दर्शन करे बर। तो चलो आप मन ला भी मैं दर्शन करात हूँ। तो संगवारी हो, आप मन ला बताना चाहूँ कि यहाँ जो है मतलब शीतला माता मंदिर में दीप प्रज्वलित हो चुके, घट स्थापना हो चुके, जो जवारा दीप जो है प्रज्वलित हो चुके हेबे। तो चलो आप मन भी दर्शन कर लेवो। तो ये हरे मोर गांव के शीतला दाई संगवारी हो। और बहुत सारा ज्योति कलश की स्थापना किए गए हे, जेमे विसर्जित और अविसर्जित दोनों हे। तो तांबा के कलश में जो है जोत जलाए गए, बहुत ही सुघर लगत हेवे। आप अब मैं आ गे हूँ संगवारी हो दुर्गा मंच करा, अउ ये हरे हमर गांव के अम्बे मैया, जस्ट अभी स्थापना होइस हेवे। तो आप मन कमेंट करके जरूर बताहू कि हमर गांव के अम्बे मैया कैसे लगत हे। संगवारी हो, पूजा के तैयारी चलत हे अभी। त एतिन मैं ह फूल श्रीफल तैयारी कर ले हूँ, श्रृंगार के सामान हे। तो हमन लगाबो संगवारी हो फुलवारी, मतलब जंवारा बोएंगे। तो आप मन ला जरूर दिखाहूँ कि किस ढंग से हमन ह जंवारा बोवत हन तेला। तो मैं ह हर साल रखथों फुलवारी अपन घर में। और ए हरे दाना, जंवारा के जो दाना है वो बहुत बढ़िया से फूल गे हावय। अउ ए मिट्टी के पात्र हरे जेमा मैं ह जंवारा लगाहूँ संगवारी हो, फुलवारी लगाहूँ। तो अभी मैं नया मिट्टी के पात्र खरीदे हूँ और ओला मैं धो ले हूँ अच्छा से, पानी में भिगो के रखे रहे हूँ और बीच में छेद करे हूँ ताकि जब जंवारा लगाबो तो पानी रुके मत, इसे करके। और ए ह ऊपर में रही कलश। और एतिन मैं ह सिंदूर घोल ले हूँ संगवारी हो, काबर कि मोला अभी कलश और जो जंवारा लगाबो वो मिट्टी के पात्र ला सजाना है, मतलब ओमे स्वास्तिक वगैरह बनाना हेबे। तो चलो आप मन ह वीडियो में पूरा बने रहो और आप मन ला मैं पूरा दिखाऊँ कि किस ढंग से हमन जंवारा लगा हन तेला। ये हमर दुर्गा मैया है संगवारी हो, मैं अभी अच्छा से साफ वगैरह कर डाले हूँ पानी में और अब स्थापना करेंगे और संगे संग हमन ह जंवारा भी लगाबो। त मैं ह मिट्टी के जो पात्र रहिस हे ओमन ला डेकोरेट भी कर डले हूँ। ये दे मौली धागा बांधे हूँ, स्वास्तिक बना हूँ सिंदूर से, पूरा डेकोरेट हो गए हे और लगभग पूजा के तैयारी हो चुकी है संगवारी हो। तो चलो आप मन ला आगे फुलवारी कैसे लगाथन ओ आप मन ला देखे ला मिलही। सब तैयारी करके रख दे हूँ संगवारी हो। आगे जंवारा बोएंगे और दीप प्रज्वलित करबो, तो आप मन ला मैं जरूर दिखाहूँ। तो देख सकत हो आप मन ह, मैं चावल आटा के चौक पूरे हूँ पांच डंडी के, जेमा आसन लगा हेबो और लाल कपड़ा बिछा के माता रानी ला विराजमान करा हेबो। और एती बर रही फुलवारी संगवारी हो, तो आप मन ला आगे वीडियो में पूरा देखे ला मिलही। संगवारी हो, त अभी हमन लगावत हवन जंवारा, त ओकर बर ले हूँ काला माटी, जेला बारीक पीस ले हन, पीस के चाले हन। अउ ए हरे रेती, रेती ला भी बारीक चाल ले हन संगवारी हो। त मिट्टी के जो पात्र हे, हम सबसे पहिली रेती बिछा के ओमे काला माटी ला डाल लेना हे। ओकर बाद एमे डालना हे दाना, जेला बिरही कहे जथे संगवारी हो। अउ एक दिन पहिली रात में भिंगा के रखे जथे, जेकर से बहुत अच्छा फूल जथे। अउ सात से नौ प्रकार के एमे दाना, मतलब अनाज के यूज़ करे जथे। तो देखो संगवारी हो, हमर फुलवारी जंवारा कइसे लगान तेला। जंवारा लगा डलेन संगवारी हो। तो अब जो है माँ दुर्गा के स्थापना करना है, तो सबसे पहले मैं स्नान करा के ज्योति कलश जला लेथों, प्रज्वलित कर लेथों। फिर सबसे पहली गौरी गणेश के पूजा करे जथे कोई भी पूजा पाठ में। तो चलो करथन गौरी गणेश के पूजा, फिर करबो कलश के पूजा, फिर हमर माँ दुर्गा की स्थापना करके पूजा आराधना चालीसा आरती करबो संगवारी हो। माँ दुर्गा के तो स्थापना होगे संगवारी हो, त अब करबो घट स्थापना। तो कलश में मैं एक चुटकी हल्दी और एक सिक्का डाले हूँ और ऊपर रखत हेवो एक नारियल में चुन्नी बांध के। घट स्थापना होगे संगवारी हो, माँ दुर्गा ल भी स्थापना कर डरेन। 9 दिन बर हमर घर म विराजमान होगे। अउ एती बर करत हे माँ ह पूजा। ॐ जय अम्बे गौरी मैया, मांग सिंदूर विराज, टीको मृगमद को मैया टीननी। ॐ जय अम्बे गौरी मैया। नवरात्र के प्रथम दिवस माँ शैलपुत्री के पूजा आरती कंप्लीट हो चुके हे संगवारी हो। अउ माता रानी ला भोग भी लग चुके हेवे। भोग म बने हे आज सिंघाड़ा के हलवा। तो संगवारी हो, आप मन ला आज के वीडियो कइसे लगिस, कमेंट करके ज़रूर बताहू। और हमर घर जो जंवारा के कार्यक्रम होइस संगवारी हो, वो वीडियो यूट्यूब म डल चुके हे, जेकर लिंक ला मैं डिस्क्रिप्शन म दे दूँ, आप मन ज़रूर देखव संगवारी हो।